मेहरारू तो आओ हमरा पियर के एकदम रख ले बप्पा। जहिना से जिंदगी में हमर आयल है, जहिना से ललटेनवा के एकदम खुशिये छीन लेलक है। देखत सूते के टाइम है, रात भरी पलंग पर सुतलक है, आ बनावे के जब टाइम आयलक है तो एने आके सुतल है। अगे महारानिया, अगे आगे सुतले रह गे, आगे उठबो करवाही गे है। आगे महारानी कौन सी करी था? देखा तो सब घर के बकरी बेच के सुतल है। ये बापू से हमरा बात सुनबतई ई ना एकदम सुनवा के रखतई। तू ऐसे ना मानवाएंगे हां, आगे ना मानवे गए। रुक तो तोरा उपाय कर रही, रुक। ऐसे ना मानवे तो चल गए आगे, भागे भागे भागे, पानी पर लग गए। आगे उठाओगे तकी बार, उठाती बार उठाओगे उठाओगे। पानी पर थे करे, पानी पर थे, पानी पर थोगे। हट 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 बाबू, हटा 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 उठाओ। आई रे कोरिया भूत फटा, देखी तो उगल है रौदा रे, कौन बापा पानी परी थे रे? बदरियो तो ना कहले कि पानी परी थे, परात रहे पंजाब कहले कि पानी परी थे। अरे उठ उठ रे कोरिया, रुक उठी थी रे भूत फटा, रुक तोरा समझा दी हूं। का तो तू कोरिया आगे बैठ। की खराब जुगाड़ में चाहिए कोरिया, चल कहां चला रे भूत फटा पे। ये कौन मौसा के घरों में लुकान है जो लुको? अरे बाप रे बाप। चल चल कौन मौसा ही चल चल रे कोरिया चल। के लिए तो कौन लगा दे कैसे सिर के लिए? इधर और भूत फटा तू इधर आओ। आओ इधर का तो भागल चल थे ना सोने चुहवा लेखा। तेरा क्या का पूरा कोरिया पानी पर आके उठावेला? कितना बढ़िया नींद से हम सुतल हली। कोरिया का तो नींद खराब कर दे, तोर जिंदगी खराब कर दू रे भूत फटा। आगे तोरा उठैलू हम खानवा बनावेला ना गे, देखी आके 10 बज गेलै, अभी तक खाना ना बनले तो भूख ना लगल गे। त खानवा बनावेला के उठैली रे कोरिया, त खानवा कौची से बनाइया? बापा बेटा दोनों कोई के करेजवा चूल्हा में लगा के बनाइया। अरे बाप रे बाप, फाट गेलै का पर आगे भैया भैया। कोरिया कपड़ा फाट गेला, देखियो पहले फाटले लगा फाटले रे कोरिया, देखियो लगा कि खून बिक दे का आगे आगे भैया आगे भैया। अरे बाप रे बाप। अरे नहीं ना लोरे धार में कि जई में जाके गोठवा ले आन में हम ले देबगे बाजी के भेज। और तोरा कहीं थी कोची गेले गोठ वाला, अब तोरा देखल लाओ गे यही पर नहीं गोठवा गे। हम गोठवा दियो तू ही बैठ खा मेरे कोरिया बैठ खा। अच्छा ठीक हो जाए दियो। खाओ बाबा जो चूता गोठवा ले आ। खाती खाली गुलुर गुलुर खाए लगी रहती भूत फटा तइने। जिंदगी हमारा बाजी हमर कचड़ा में डाल दे के कोची होलो रे? आओ का देखाव चलो रे। हां ले जाओ ले आओ गोइठा। गोइठा? हां अरे गोइठा हम लई रे, मेरे रुआ कोची करहु रे? ओ हां ओ खाटिया के ओरचे धावा तोड़े। खाटिया के ओरचन तोड़ी थाउ तोती से गोइठा मौगी से ना बाही रे ना। नया नोहर कनिए का धरल हु रे से घरवा से न निकली थाउ। अरे ले आओ न गोइठवा जे हमरा भी भांजत हूं ना, जाके तनी हम मेहरारूआ भी भांजो समझाए देबे करतो। हमरा समझा देती रे त का हमरा समझा देतै? हम तो समझ के आ ही गेलिए। हम ना जब गोइठा ला ना जमो त हम ना जाबो चलियो अब बनल बनल पुआ खाइत रहिया। नहीं रे सारे एगो हमरा ला बनाई पुआ रे, तोनी दोनों मौगी बतरा न कमी रे। देखा तो घर द्वारी गोइठा रखले तैयो ना बीते का करे जाई साथ ले आवे है। देखा तो नानी के लगी थी कि एकरा जिंदगी में कुछो ना है, लगी थी कि कुंभकर्ण के नतीन पुतो सुतले फोन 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 करी थे नानी, लगी थी कि मुँह पर मार दिए कथी। ए हमार घर के लक्ष्मी, अरे जागा जागा तनी जाग के दर्शन द। ए घर के लक्ष्मी, नानी सुनत है लठबसबई ना तो तुरंत सुने लगते, आगे न सुनाई दोगे कि मटेले हैंगे। अरे बाप रे बाप, ऐसनो पुतो रहा है। ई नानी कुंभकर्णा नियन सुतल है, कुंभकर्णा के तो बाजा बजा के उठवा हले, हमहू एकरा बाजा बजा के उठाबा हिय। ठहर के नानी ठहर, अब न न जागे थे, अब हमरा बजावे पर तो भोम हा। ठहर के नानी, अब बजावा you भोम हा। ये के नानी भोमा से चाहे उठिए जमे चाहे बहराइए जमे। ई देखो तो सोचन बहरा के धर देलखन दम तो कुछ ना बुझावा है बेटा हवा सोचने में पानी पर आके उठावा तू सब भोमा लेके फूकी के उठाबै छ। अरे तो उठबे ना कर ते ना भोम हमरा बजावे परल। एकदम चुप चाप रही जावे कर रे बुढ़ौरा। आई देखो तो बहरा के धर देलकी अभी तक कानों में सुन सुन कर रही थे। बेटा लड़के में सोचने हवा तू है सोचने है। अरे नानी हम पर ले होंगे कि तू पर लेंगे, तोरा से कदो गोइठे ना बहलो, गोइठा लेके रख दिली तो देखलू कि महारानी ने सुतल है तन हमरा भोम हम बजावे परल। भोमा बजावे चाहिए था भोमा। अरे चल हटा हमरा से खाविला अपना बात तो गोइठा लेके धर देला ना है तो जा बनावा ग हटा बने जो के नानी बनाओ चाहे मत बनाओ, हम अब चल अली हो जो मत बनाओ खाला। कमर पीछे खोगलो रे बा, कैसे गिर लिए हम, कौची ने फसलै कि सड़ीवा चपा गेलै। आही रे रामा देखही तो ई सैंडिलिया टूट गेलै, लगे एकरे से लचकलै जे। यही चलते हम बाहरे ना निकले, हम यही चलते कि कोरियन भूत फटन 10 गो के हमरा पर नजर गड़ रहा है बाप रे 10 गो के। उ कहलिए कोरिया भूत फटन ललटेनवा के कि जड़िए कठौत मटिया ले आन, उ सुना है हमर बात कोरिया। देखा तो मगनी के मट्टी लावे में 300 के तो सैंडल हमर टूट गेल की तो अब हमरा चलू में बनतई कैसे सब टूट के रह गेलई। अब बाबू चाहे माता हमरा कोरिया हमरा से मटी जो तू हम लेके आई रे कोरिया। देखा तो 300 के तो हमर सैंडल बर्बाद हो गेलक। हमार कने के कोरिया ना सुन है कौची कहा गे सुनते ही कौची कहे थे बोल कौची कहा गे। यही तोरा कोरिया मटिया लावे जैती हल हमर 300 के सैंडल बर्बाद होतई हल हैं तोड़ देलही गे ले जो ये ऐसे कर देलही गे तोड़ देलही ना जाके हमरा इसने सैंडल आन के दे आज हमरा अभी दे। हम कहां पे लाके दियोगे तू तोड़ ले तो तू समझ हम तोड़ लिया हम कि मटिया तू ना लावे गेली हम लावे गेली तेरा टूटले रे कोरिया। ये पहले बार बाहरो काम करला कालियो तो चपले और जूत सैंडल तोड़ के रख देला जितना का मैया ना उतना के तो झुंझुना लगा देली तू के। अरे सुना ना उस वन हम ना जानी चुपचाप चला बाजार वैसने सैंडल हमरा अभी नहीं लेता चला तू अभी चला। अरे हम ना जो बाजार गए क्या टूट गेली है ना टूट रही है कहां से दीदवा में ढेरा कोचल हो ऐसे हो जाता ऐसे सिया देते तो ना हम ले गए जो जो रे कोरिया कौन पप्पा सिया ना हो जो सिवा के ले आन जो हम ना दोगे बाजी जे ठीक बाजी बाजी के भेज उतना हम ना जानू रे कोरिया कौन जमे ना सियाबे जे तू अब बेटा जाके फैसला करो जो सियाला। हां तू फैसला कर सकला है गए ना भाई तो देखी तो निम्ने निम्ने चप्पलवा के कैसे छोटी तोड़ देलकै चलो ते बांदर जैसा एकदम देखावा ते कि हम हाई हिल के सैंडल पहन ले। अरे कोरिया के तो बढ़िया बढ़िया कुमार हम नैहर में सैंडल पहन के तोड़ देली रे। ओ यही से यहां तोड़ के देखावी छले हमरा ना ठीक है कर ले यार बोला है बाजी के बोला है ए बाजे बाजी हो आ ना सुनाओ हो चल न जाय छे लगी थी कि काहे रे कौची काई बैठा बैठा काहला रे। अरे एगो भारी आफत हो गेली हो। कौची हो गेली रे? एकरे सैंडल टूट गेलै है ई। ए भारी आफत है कैसे तोड़ देखी रे? अब कैसे तोड़ देलकी से एकरा से न पूछूं। ये कैसे तोड़ देंगे? चले ना बैगन में ढेर। अरे दमाही करे में तोड़ के हो दमाही करे में। दमाही करे में तोड़ी रे कोढ़िया भूत फटा। त कैसे तोड़ली कैसे? तोर बापा के करेजवा पर चढ़ के दोमी थली वैसे से रे कोढ़िया वही में टूट गेलै। बाजी जाऊं सिलाई आऊं हो। हां हम चप्पल से आबी चले ही पुतो के न रे ना जब हो ना हम जब चप्पल से आबे त मिल गलो गरम गरम खा लगे। अरे गरम गरम में को हमरे मिलती रे कि तू खामी। हम तो एकर मर्दाना ही त हमरा तो खिया देता या तो। अरे त हमें कर कोई न लगी रे। त हां हूं ना चप्पल से हम त हां हूं का गए। हां जी ठीक है कहा लेहु ना। अरे करिका पोलोथिन में लाव ना रे इसलिए जा में लाज लगाई रे। ए त मर्रे तोरा लाज लगी थी बुढ़ारी में ना। ना लगती लाज रे जोन देखती से कोची कहते कि पुतो का चप्पल से आबे चली थे। त बढ़िया तो कहतो कि पुतो सेवा में लगल है। अच्छा लाओ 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 ले जाइयो। त पैसा देमी रे। पैसा ना हवा 10 गो रुपये लगतो आ। प्रणाम। अब खुश हा ना। अब तो चप्पल सिया चल गलो मटिया ले आवा जा। कहने के लिए फिर से बोल तो तनी जाके मटिया तू ले आवा समझला ना। प्रणाम फतलेंगे भाई। अरे बुचंद्रा हम फतलेंगिया ही रे। तोरा हम क्या बार तोरा हम कहलु है कि हमरा फतंगिया नाम है से काहे फतंगिया। अरे हो तो समूचे गामा तोरा फतलेंगे भाई का बतन मर्दे हम कहती हो हैं। अच्छा हमरा सब गामा फतंगिए कहा है। तनी फिर से तू कहतो हो कौची हो तू न कहल हो कि प्रणाम फतंगी भाई तो फिर से कब फतंगी भाई। अच्छा तो ला कह दही बा कौची होतई प्रणाम फतंगी भाई। अच्छा जुग जुग जिया जूता सिया पैसा बचतबा तो हमरा दिया। तू का लत फंद बोलत रहा हो। हम ही बोली थी रे कि शुरुआत तू केले है। हम तो प्रणाम कितना बढ़िया क्लियर मर्द भाई तोनी आदमी ना हो। सकरकल ला फतंगिया कहां है ता तू बहुत काला कर ले हो कौन काम हो जे कहा हमरा चप्पल सियला है हो। हां तो बैठा ना हो। हां ई का है सियला है। ई के कर चप्पल ले ले हो। अरे हमर पुतोहिया के तो तू इतना फेर में काहला है। राम राम तोरा है करम बच गेलो हाल पुतो के चाहिए था चप्पल सियले। अरे तो तोरा काहला भार पड़ी थी वो। हम अपन पुतों के सीबी थी या हम अपन साली के सीबी थी चाहे हम अपन औरत के सीबी एली है तू सी। अरे हमरा काहला भार पड़ता बा लावा हम सीधे ही बा दियो कौची देल है उसी। बढ़िया से सी हो। अरे तो बढ़िया तो सी थी बहो। हाँ अब न तो बताऊ ना तो न्योत देतो। देखो ठीक हो देखो हो गेलो। हां सिले तो है बढ़िया लेकिन अब ओखनी ने पुतोहिया न जाने ये कैसन है। जब बढ़िया सीधी तो फिर कहता थुन कोई तो पुतोहिया मर दे। हां ठीक है क्या हुआ का सिलाई बढ़िया होवे के चाहिए। अब तो भईवा नया का ऐसा तो न टिकता बा पुराना पुराना हो गए हो। हां देखो हो गेलो। चलो पैसा ले आओ तो। ये पैसा होले हैं ये पैसा 15 दूनी 30 रुपया हो गेलो भैया। 30 रुपया त जनानी चप्पल ना हबा हो। ओ जनानी में ज्यादा टेस्ट लगाई ना। और पुतोह के जखनी से ला इंग्लिश भान जाई अब पैसा दे में भार पैथवा। ए भाई ले ना लावा इतना बात कहला अथी कर ले। ये 10 रुपया दे था हो। अरे 20 रुपया पहुंचा देबो। मने उधारे काम करवेला हाल कर दिलियो ना हो हैं। तहने जा जा मर्द बोहनी के टाइम में कचपुच कर चलावा है। अरे मर्द बोहनी कर दिलियो ना। और कैसे करबे तब कपड़े फाड़ देबो हम क्यों न तहने आवे है सबेरे सबेरे दिमाग खराब कर। हम ललटेनवा हम छोटकी देवराज स्टूडियो देखने वाले सभी दर्शकों को प्रणाम कर रहे हैं। आज बतावे में बहुत खुशी हो रहा है कि हम लोगों का एक म्यूजिक चैनल आ रहा है जिसका नाम है देवराज म्यूजिक जैक्सन। तो बहुत जल्द इस चैनल पे हम लोगों का पारिवारिक और सामाजिक गाना देखने और सुनने को मिलेगा, तो इस चैनल को सब्सक्राइब जरूर करें। प्रणाम।